ओम श्री गणेशाय नमः। अथ श्री नारायण स्तोत्र। नमो नमस्ते भगवज्जगद्गुरो नारायण प्राकृत दिव्यमूर्ते अनंत कल्याण गुणाकरस्त्वं दासे मयि प्रीततरः सदास्याः। त्वं वासुदेवोऽसि जगन्निवासः क्षेमाय लोकस्य तपः करोसि योगेश्वरेशोपशमस्थ आत्मा रामाधिपस्त्वं परहंस सद्गुरुः। विभुरऋषीणां वृषभोऽक्षरात्मा जीवेश्वराणां च नियामकोऽसि साक्षी महापुरुष आत्मतन्त्रः कालो भवद्यद्भ्रुकुटोर्महाश्च सर्गादिलीला जगतां त्वमीश करोषि माया पुरुषात्मनेव तथाप्यकर्ता ननु निर्गुणोऽसि भूमा परब्रह्म परात्परश्च। सत्यः स्वयं ज्योतिरतर्क्यशक्तिस्त्वं ब्रह्मभूतात्मविचिन्त्यमूर्तिः बृहद्वताचार्य महामुनीन्द्र कंदर्पदर्पापहर प्रताप तपस्विनां ये रिपवः प्रसिद्धाः क्रोधो रसो मत्सरलोभमुख्याः अप्याश्रमं तेऽपि कदापि वेष्टुं नेमं शमाह्येष तव प्रतापः। छन्दोमयो ज्ञानमयो मृताध्वा धर्मात्मको धर्म सर्गाभिपोष्टा उन्मूलिता धर्म सर्गो महात्मा त्वमव्ययश्चाक्षयो व्यक्तबन्धुः। निर्दोषरूपस्य तवाखिलः क्रिया भवन्ति वै निर्गुणा निर्गुणस्य धर्मार्थकामेप्सुभिरर्चनीयस् त्वमीश्वरो नाथ मुमुक्षुभिक्ष। त्वमकालमाया यमसंसृतिभ्यो महाभयात् पातुमेकः समर्थः भक्तापराधाननवेक्ष्यमाणो महादयालुः किल भक्तवत्सलः। धृतावतारस्य हि नाममात्रं रूपं च वा यः स्मरेदन्तकाले सोऽपि प्रभो घोरमहाघसङ्घात् सद्यो विमुक्तो दिवमाशु याति। त्वां विहायात्र तु यो मनुष्यो देहे त्रिधातावपि दैहिकेषु जायात्मजज्ञाति धनेषु सञ्जते समायया वञ्चित एव मूढः। त्वद्भक्तियोग्यो नरदेह एव यम कामयन्तेऽपि च नाकसस्थाः त्वद्भक्तिहीनं हि देवोऽपि सौख्यमहं तु जाने नरकेण तुल्यं। तपस्त्रिलोक्याः कुरुषे सुखाय तत्रापि ते भारतवासि पुंसु अनुग्रहो भूरितरो यदत्र कृतावतारो विचरन् विराजसे तस्याश्रयं ये तव नात्र कुर्वते त एव शास्त्रेषु मतः कृतघ्नाः अतस्तवैकाश्रयमेव बाढं पुरवत्यजस्रं मयि ते स्तुतुष्टिः। श्रीबगलामुखी स्तोत्र। चलत कनक कुंडलोल्लसित चारुगंडस्थली लसत कनक चंपकद्युति मदिंदु बिंबाननां गदाहत विपक्षकां कलितलोलचिह्वाचलां स्मरामि बगलामुखीं विमुखवाङ्गनस्तंभिनीं पीयूषोदधिमध्यचारुविलद्रक्तोत्पले मण्डपे सतसिंहासनमौलिपातितरिपुं प्रेतासनाध्यासिनीं स्वर्णाभां करपीडितारिरसनां प्राम्यद्गदां बिभ्रतीं मित्थं ध्यायति यान्ति तस्य सहसा
सद्योऽथ सर्वापदः देवि त्वच्चरणाम्बुजार्चनकृते यः पीतपुष्पाञ्जलीन् भक्त्या वामकरे निधाय च मनो मन्त्री मनोज्ञाक्षरम् पीठध्यानपरोऽथ कुम्भकवशात् बीजं स्मरेत् पार्थिवम् तस्यामित्रमुखस्य वाचि हृदये जाड्यं भवेत् तत्क्षणात् वादीमूकतिरङ्कतिक्षितिपतिर्वैश्वानरः शीतति क्रोधी शाम्यति दुर्जनः सृजनति क्षिप्रानुगः खञ्जति गरवी खरवति सर्वविच्चजडति त्वन्मन्त्रिणा यन्त्रितः श्रीर्नित्येव गलामुखि प्रतिदिनं कल्याणि तुभ्यं नमः मन्त्रस्तावदलं विपक्ष्यदलने स्तोत्रं पवित्रं च ते यन्त्रमवादिनियन्त्रणं त्रिजगतां जैत्रं च चित्रं च ते मातः श्रीबगलेति नाम ललितं यस्यास्ति जन्तोर्मुखे त्वन्नामग्रहणेन संसदि मुखे स्तम्भो भवेद्वादिनां दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनं दारिद्र्यविद्रावणम् भूभृत्सन्दमनं चलन् मृगदृशां चेतः समाकर्षणं सौभाग्येकनिकेतनं समदृशः कारुण्यपूर्णेक्षणं मृत्योर्मारणमाविरस्तु पुरतो मातस्त्वदीयं वपुः मातरभञ्जयमद्विपक्ष्यवदनं जिह्वां च संकीलय ब्राह्मीं मुद्रय दैत्यदेवधिषणा मुग्रां गतिं स्तम्भय शत्रूंश्चूर्णय देवि तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे वैघ्नौघं विगले हर प्रणमतां कारुण्यपूर्णे क्षणे मातरभैरवि भद्रकाली विजगे वाराहि विश्वाश्रये श्रीविद्ये समगे महेशि बगले कामेशि वामे रमे मातङ्गी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गप्रदे दासोऽहं शरणागतः करुणया विश्वेश्वरि त्राहि मां संरम्भे चौरसङ्गे प्रहरणसमगे बन्धने व्याधिमध्ये विद्यावादे विवादे प्रकुपितनृपतौ दिव्यकाले निशायां वश्ये वा स्तम्भने वा रिपुवदसमगे निर्जने वा वने वा गच्छंस्तिष्ठस्त्रिकालं यदि पठति शिवं प्राप्नुयादाशु धीरः त्वमविद्या परमा त्रिलोकजननी विघ्नौघसञ्छेदिनी योषितकर्षणकारिणी जनमनः सम्भोह संदायिनी स्तम्भोत्सारणकारिणी पशुमनः सम्मोह संदायिनी जिह्वा कीलन भैरवी विजयते ब्रह्मादिमन्त्रो यथा विद्यालक्ष्मीर्नित्यसौभाग्यमायुः पुत्रैः पौत्रैः सर्वसाम्राज्यसिद्धिः मानो भोगो वश्यमारोग्यसौख्यं प्राप्तं तत्तदभूतलेऽस्मिन्नरेण त्वत्कृते जपसन्नाः गदितं परमेश्वरी दुष्टानां निग्रहार्थाय तद्गृहाणो नमोऽस्तु ते पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां गात्रकोमलां शिलामुदगरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं ब्रह्मास्त्रमिति विख्यातं त्रिषु लोकेषु विश्रुतं गुरुभक्ताय दातव्यं न देयं यस्य कस्यचित् नमो नमस्ते भगवज्जगद्गुरो
नारायणा प्राकृत दिव्यमूर्ते अनंत कल्याण गुणाकरस्त्वं दासे मयि प्रीततरः सदास्याः त्वं वासुदेवोऽसि जगन्निवासः क्षेमाय लोकस्य तपः करोसि योगेश्वरेशोपशमस्थ आत्मा रामाधिपस्त्वं परहंस सद्गुरुः विभुरऋषीणां वृषभोऽक्षरात्मा जीवेश्वराणां च नियामकोऽसि साक्षी महापुरुष आत्मतन्त्रः कालो भवद्यद्भ्रुकुटोर्महाश्च सर्गादिलीला जगतां त्वमीश करोषि माया पुरुषात्मनेव तथाप्यकर्ता ननु निर्गुणोऽसि भूमा परब्रह्म परात्परश्च सत्यः स्वयं ज्योतिरतर्क्यशक्तिस्त्वं ब्रह्मभूतात्मविचिन्त्यमूर्तिः बृहद्वतार्चार्य महामुनीन्द्र कन्दर्पदर्पापहरप्रताप तपस्विनां ये रिपवः प्रसिद्धाः क्रोधो रसो मत्सरलोभमुख्याः अप्याश्रमं तेऽपि कदापि वेष्टुं नेमं शमाह्येष तव प्रतापः छन्दोमयो ज्ञानमयोऽमृताध्वा धर्मात्मको धर्म सर्गाभिपोष्टा उन्मूलिता धर्म सर्गो महात्मा त्वमव्ययश्चाक्षयो व्यक्तबन्धुः निर्दोषरूपस्य तवाखिलः क्रिया भवन्ति वै निर्गुणा निर्गुणस्य धर्मार्थकामेप्सुभिरर्चनीयस् त्वमीश्वरो नाथ मुमुक्षुभिक्ष त्वमकालमायायमसंसृतिभ्यो महाभयात् पातुमेकः समर्थः भक्तापराधाननवेक्ष्यमाणो महादयालुः किल भक्तवत्सलः धृतावतारस्य हि नाममात्रं रूपं च वा यः स्मरेदन्तकाले सोऽपि प्रभो घोरमहाघसङ्घात् सद्यो विमुक्तो दिवमाशु याति त्वां विहायात्र तु यो मनुष्यो देहे त्रिधातावपि दैहिकेषु जायात्मजज्ञाति धनेषु सञ्जते समायया वञ्चित एव मूढः त्वद्भक्तियोग्यो नरदेह एव यम कामयन्तेऽपि च नाकसस्थाः त्वद्भक्तिहीनं हि देवोऽपि सौख्यमहं तु जाने नरकेण तुल्यम् तपस्त्रिलोक्याः कुरुषे सुखाय तत्रापि ते भारतवासि पुंसु अनुग्रहो भूरितरो यदत्र कृतावतारो विचरन् विराजसे तस्याश्रयं ये तव नात्र कुर्वते त एव शास्त्रेषु मतः कृतघ्नाः अतस्तवैकाश्रयमेव बाढम् कुर्वत्यजस्रं मयि ते स्तुतुष्टिः श्रीबगलामुखी स्तोत्रम् चलत कनककुण्डलोल्लसित चारुगण्डस्थली लसत कनक चम्पकद्युति मदिन्दुबिम्बाननाम् गदाहत विपक्षकां कलितलोलचिह्वाचलां स्मरामि बगलामुखीं विमुखवाङ्गनस्तम्भिनीं पीयूषोदधिमध्यचारुविलद्रक्तोत्पले मण्डपे सतसिंहासनमौलिपातितरिपुं प्रेतासनाध्यासिनीं स्वर्णाभां करपीडितारिरसनां प्राम्यद्गदां बिभ्रति मित्थं ध्यायति यान्ति तस्य सहसा सद्योऽथ सर्वापदः देवि त्वच्चरणाम्बुजार्चनकृते यः पीतपुष्पाञ्जलीन् भक्त
भक्त्यावामकरे निधाय च मनो मन्त्री मनोज्ञाक्षर पीठध्यानपरोथ कुम्भकवशात् बीजं स्मरेत् पार्थिवम् तस्यामित्रमुखस्य वाचि हृदये जाड्यं भवेत् तत्क्षणात् वादीमूकतिरङ्कतिक्षितिपतिर्वैश्वानरः शीतति क्रोधी शाम्यति दुर्जनः सृजनति क्षिप्रानुगः खञ्जति गर्वी खरवति सर्वविच्चजडति त्वन्मन्त्रिणा यन्त्रितः श्रीर्नित्ये बगलामुखि प्रतिदिनं कल्याणि तुभ्यं नमः मन्त्रस्तावदलं विपक्ष्यदलने स्तोत्रं पवित्रं च ते यन्त्रमवादिनियन्त्रणं त्रिजगतां जैत्रं च चित्रं च ते मातः श्रीबगलेति नाम ललितं यस्यास्ति जन्तोर्मुखे त्वन्नामग्रहणेन संसदि मुखे स्तम्भो भवेद्वादिनां दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनं दारिद्र्यविद्रावणं भूभृत्सन्दमनं चलन्मृगदृशां चेतः समाकर्षणं सौभाग्येकनिकेतनं समदृशः कारुण्यपूर्णेक्षणं मृत्योर्मारणमाविरस्तु पुरतो मातस्त्वदीयं वपुः मातरभञ्जयमद्विपक्ष्यवदनं जिह्वां च संकीलय ब्राह्मीं मुद्रय दैत्यदेवधिषणा मुग्रां गतिं स्तम्भय शत्रूंश्चूर्णय देवि तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे वैघ्नौघं विगले हर प्रणमतां कारुण्यपूर्णे क्षणे मातर्भैरवि भद्रकाली विजगे वाराहि विश्वाश्रये श्रीविद्ये समगे महेशि बगले कामेशि वामे रमे मातङ्गी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गप्रदे दासोऽहं शरणागतः करुणया विश्वेश्वरि त्राहि मां संरम्भे चौरसङ्गे प्रहरणसमगे बन्धने व्याधिमध्ये विद्यावादे विवादे प्रकुपितनृपतौ दिव्यकाले निशायां वश्ये वा स्तम्भने वा रिपुवदसमगे निर्जने वा वने वा गच्छस्तिष्ठस्त्रिकालं यदि पठति शिवं प्राप्नुयादाशु धीरः त्वमविद्या परमा त्रिलोकजननी विघ्नौघसञ्छेदिनी योषितकर्षणकारिणी जनमनः सम्भोह संदायिनी स्तम्भोत्सारणकारिणी पशुमनः सम्मोह संदायिनी जिह्वा कीलन भैरवी विजयते ब्रह्मादिमन्त्रो यथा विद्यालक्ष्मीर्नित्यसौभाग्यमायुः पुत्रैः पौत्रैः सर्वसाम्राज्यसिद्धिः मानो भोगो वश्यमारोग्यसौख्यं प्राप्तं तत्तद्भूतलेऽस्मिन्नरेण त्वत्कृते जपसन्नाः गदितं परमेश्वरी दुष्टानां निग्रहार्थाय तद्गृहाणो नमोऽस्तु ते पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां गात्रकोमलां शिलामुदगरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं ब्रह्मास्त्रमिति विख्यातं त्रिषु लोकेषु विश्रुतं गुरुभक्ताय दातव्यं न देयं यस्य कस्यचित् नमो नमस्ते भगवज्जगद्गुरो नारायणा प्राकृत दिव्यमूर्ते अनंत कल्याण गुणाकरस्त्वं
दासे मयि प्रीततरः सदास्याः त्वं वासुदेवोऽसि जगन्निवासः क्षेमाय लोकस्य तपः करोसि योगेश्वरेशोपशमस्थ आत्मा रामाधिपस्त्वं परहंस सद्गुरुः विभुरऋषीणां वृषभोऽक्षरात्मा जीवेश्वराणां च नियामकोऽसि साक्षी महापुरुष आत्मतन्त्रः कालो भवद्यद्भृकुटोर्महाश्च सर्गादिलीला जगतां त्वमीश करोषि माया पुरुषात्मनेव तथाप्यकर्ता ननु निर्गुणोऽसि भूमा परब्रह्म परात्परश्च सत्यः स्वयं ज्योतिरतर्क्यशक्तिस्त्वं ब्रह्मभूतात्मविचिन्त्यमूर्तिः बृहद्वतार्चार्य महामुनीन्द्र कन्दर्पदर्पापहरप्रताप तपस्विनां ये रिपवः प्रसिद्धाः क्रोधो रसो मत्सरलोभमुख्याः अप्याश्रमं तेऽपि कदापि वेष्टुं नेमं शमाह्येष तव प्रतापः छन्दोमयो ज्ञानमयो मृताध्वा धर्मात्मको धर्म सर्गाभिपोष्टा उन्मूलिता धर्म सर्गो महात्मा त्वमव्ययश्चाक्षयो व्यक्तबन्धुः निर्दोषरूपस्य तवाखिलः क्रिया भवन्ति वै निर्गुणा निर्गुणस्य धर्मार्थकामेप्सुभिरर्चनीयस् त्वमीश्वरो नाथ मुमुक्षुभिक्ष त्वमकालमायायमसंसृतिभ्यो महाभयात् पातुमेकः समर्थः भक्तापराधाननवेक्ष्यमाणो महादयालुः किल भक्तवत्सलः धृतावतारस्य हि नाममात्रं रूपं च वा यः स्मरेदन्तकाले सोऽपि प्रभो घोरमहाघसङ्घात् सद्यो विमुक्तो दिवमाशु याति त्वां विहायात्र तु यो मनुष्यो देहे त्रिधातावपि दैहिकेषु जायात्मजज्ञाति धनेषु सञ्जते समायया वञ्चित एव मूढः त्वद्भक्तियोग्यो नरदेह एव यम कामयन्तेऽपि च नाकसंस्थाः त्वद्भक्तिहीनं हि देवोऽपि सौख्यमहं तु जाने नरकेण तुल्यं तपस्त्रिलोक्याः कुरुषे सुखाय तत्रापि ते भारतवासि पुंसो अनुग्रहो भूरितरो यदत्र कृतावतारो विचरन् विराजसे तस्याश्रयं ये तव नात्र कुर्वते त एव शास्त्रेषु मतः कृतघ्नाः अतस्तवैकाश्रयमेव बाढं कुर्वत्यजस्रं मयि ते स्तुतुष्टिः श्रीबगलामुखी स्तोत्रम् चलत कनक कुण्डलोल्लसित चारुगण्डस्थली लसत कनक चम्पकद्युति मदिन्दुबिम्बाननां गदाहत विपक्षकां कलितलोलचिह्वाचलां स्मरामि बगलामुखीं विमुखवाङ्गनस्तम्भिनीं पीयूषोदधिमध्यचारुविलद्रक्तोत्पले मण्डपे सतसिंहासनमौलिपातितरिपुं प्रेतासनाध्यासिनीं स्वर्णाभां करपीडितारिरसनां भ्राम्यद्गदां बिभ्रति मित्थं ध्यायति यान्ति तस्य सहसा सद्योऽथ सर्वापदः देवि त्वच्चरणाम्बुजार्चनकृते यः पीतपुष्पाञ्जलीन् भक्त्या वामकरे निधाय च मनो मन्त्रीमनोज्ञाक्षरं
पीठध्यानपरोथ कुम्भकवशात् बीजं स्मरेत् पार्थिवम् तस्यामित्रमुखस्य वाचि हृदये जाड्यं भवेत् तत्क्षणात् वादीमूकतिरङ्कतिक्षितिपतिर्वैश्वानरः शीतति क्रोधी शाम्यति दुर्जनः सृजनति क्षिप्रानुगः खञ्जति गर्वी खरवति सर्वविच्चजडति त्वन्मन्त्रिणा यन्त्रितः श्रीर्नित्येव गलामुखि प्रतिदिनं कल्याणि तुभ्यं नमः। मन्त्रस्तावदलं विपक्ष्यदलने स्तोत्रं पवित्रं च ते यन्त्रमवादिनियन्त्रणं त्रिजगतां जैत्रं च चित्रं च ते मातः श्रीबगलेति नाम ललितं यस्यास्ति जन्तोर्मुखे त्वन्नामग्रहणेन संसदि मुखे स्तम्भो भवेद्वादिनां दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनं दारिद्र्यविद्रावणं भूभृत्सन्दमनं चलन् मृगदृशां चेतः समाकर्षणं सौभाग्येकनिकेतनं समदृशः कारुण्यपूर्णेक्षणं मृत्योर्मारणमाविरस्तु पुरतो मातस्त्वदीयं वपुः मातरभञ्जय मद्विपक्ष्यवदनं जिह्वां च संकीलय ब्राह्मीं मुद्रय दैत्यदेवधिषणा मुग्रां गतिं स्तम्भय शत्रूंश्चूर्णय देवि तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे वैघ्नौघं विगले हर प्रणमतां कारुण्यपूर्णे क्षणे मातर्भैरवि भद्रकाली विजगे वाराहि विश्वाश्रये श्रीविद्ये समगे महेशि बगले कामेशि वामे रमे मातङ्गी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गप्रदे दासोऽहं शरणागतः करुणया विश्वेश्वरि त्राहि मां संरम्भे चौरसङ्गे प्रहरणसमगे बन्धने व्याधिमध्ये विद्यावादे विवादे प्रकुपितनृपतौ दिव्यकाले निशायां वश्ये वा स्तम्भने वा रिपुवदसमगे निर्जने वा वने वा गच्छस्तिष्ठस्त्रिकालं यदि पठति शिवं प्राप्नुयादाशु धीरः त्वमविद्या परमा त्रिलोकजननी विघ्नौघसञ्छेदिनी योषितकर्षणकारिणी जनमनः सम्भोह संदायिनी स्तम्भोत्सारणकारिणी पशुमनः सम्मोह संदायिनी जिह्वा कीलन भैरवी विजयते ब्रह्मादिमन्त्रो यथा विद्यालक्ष्मीर्नित्य सौभाग्यमायुः पुत्रैः पौत्रैः सर्वसाम्राज्य सिद्धिः मानो भोगो वश्यमारोग्य सौख्यं प्राप्तं तत्तदभूतलेऽस्मिन्नरेण त्वत्कृते जपसन्नाः गदितं परमेश्वरी दुष्टानां निग्रहार्थाय तद्गृहाणो नमोऽस्तु ते पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां गात्रकोमलां शिलामुदगरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं ब्रह्मास्त्रमिति विख्यातं त्रिषु लोकेषु विश्रुतं गुरुभक्ताय दातव्यं न देयं यस्य कस्यचित् नमो नमस्ते भगवज्जगद्गुरो नारायणा प्राकृत दिव्यमूर्ते अनन्तकल्याणगुणाकरस्त्वं दासे मयि प्रीततरः सदास्याः त्वं वासुदेवोऽसि जगन्निवासः क्षेमाय लोकस्य तपः करोसि
योगेश्वरेशोपशमस्थ आत्मा रामाधिपस्त्वं परहंस सद्गुरुः विभुरऋषीणां वृषभोऽक्षरात्मा जीवेश्वराणां च नियामकोऽसि साक्षी महापुरुष आत्मतन्त्रः कालो भवद्यद्भृकुटोर्महाश्च सर्गादिलीला जगतां त्वमीश करोषि माया पुरुषात्मनेव तथाप्यकर्ता ननु निर्गुणोऽसि भूमा परब्रह्म परात्परश्च सत्यः स्वयं ज्योतिरतर्क्यशक्तिस्त्वं ब्रह्मभूतात्मविचिन्त्यमूर्तिः बृहद्वताचार्य महामुनीन्द्र कंदर्पदर्पापहर प्रताप तपस्विनां ये रिपवः प्रसिद्धाः क्रोधो रसो मत्सरलोभमुख्याः अप्याश्रमं तेऽपि कदापि वेष्टुं नेमं शमाह्येष तव प्रतापः छन्दोमयो ज्ञानमयो मृताध्वा धर्मात्मको धर्म सर्गाभिपोष्टा उन्मूलिता धर्म सर्गो महात्मा त्वमव्ययश्चाक्षयो व्यक्तबन्धुः निर्दोषरूपस्य तवाखिलः क्रिया भवन्ति वै निर्गुणा निर्गुणस्य धर्मार्थकामेप्सुभिरर्चनीयस् त्वमीश्वरो नाथ मुमुक्षुभिक्ष त्वमकालमायायमसंसृतिभ्यो महाभयात् पातुमेकः समर्थः भक्तापराधाननवेक्ष्यमाणो महादयालुः किल भक्तवत्सलः धृतावतारस्य हि नाममात्रं रूपं च वा यः स्मरेदन्तकाले सोऽपि प्रभो घोरमहाघसङ्घात् सद्यो विमुक्तो दिवमाशु याति त्वां विहायात्र तु यो मनुष्यो देहे त्रिधातावपि दैहिकेषु जायात्मजज्ञाति धनेषु सञ्जते समाययावञ्चित एव मूढः त्वद्भक्तियोग्यो नरदेह एव यम कामयन्तेऽपि च नाकसस्थाः त्वद्भक्तिहीनं हि देवोऽपि सौख्यमहं तु जाने नरकेण तुल्यं तपस्त्रिलोक्याः कुरुषे सुखाय तत्रापि ते भारतवासि पुंसु अनुग्रहो भूरितरो यदत्र कृतावतारो विचरन् विराजसे तस्याश्रयं ये तव नात्र कुर्वते त एव शास्त्रेषु मतः कृतघ्नाः अतस्तवेकाश्रयमेव बाढं कुर्वत्यजस्रं मयि ते स्तुतुष्टिः श्रीबगलामुखी स्तोत्रम् चलत कनक कुंडलोल्लसित चारुगंडस्थली लसत कनक चंपक द्युति मदिंदु बिंबाननां गदाहत विपक्षकां कलितलोल चिह्वाचलां स्मरामि बगलामुखीं विमुखवांगनस्तंभिनीं पीयूषोदधिमध्यचारुविलद्रक्तोत्पले मंडपे सतसिंहासनमौलिपातितरिपुं प्रेतासनाध्यासिनी स्वर्णाभां करपीडितारिरसनां प्राम्यद्गदां बिभ्रति मित्थं ध्यायति यान्ति तस्य सहसा सद्योऽथ सर्वापदः देवि त्वच्चरणाम्बुजार्चनकृते यः पीतपुष्पाञ्जलीन् भक्त्या वामकरे निधाय च मनो मन्त्रीमनोज्ञाक्षरम् पीठध्यानपरोथ कुम्भकवशात् बीजं स्मरेत् पार्थिवम् तस्यामित्रमुखस्य वाचि हृदये
जाड्यं भवेत् तत्स्यणात् वादी मूकतिरङ्कतिक्षितिपतिर्वैश्वानरः शीतति क्रोधी शाम्यति दुर्जनः सृजनति क्षिप्रानुगः खञ्जति गर्वी खरवति सर्वविच्चजडति त्वनमन्त्रिणा यन्त्रितः श्रीर्नित्ये बगलामुखि प्रतिदिनं कल्याणि तुभ्यं नमः। मन्त्रस्तावदलं विपक्ष्यदलने स्तोत्रं पवित्रं च ते यन्त्रमवादिनियन्त्रणं त्रिजगतां जैत्रं च चित्रं च ते मातः श्रीबगलेति नाम ललितं यस्यास्ति जन्तोर्मुखे त्वन्नामग्रहणेन संसदि मुखे स्तम्भो भवेद्वादिनां दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनं दारिद्र्यविद्रावणं भूभृत्सन्दमनं चलन्मृगदृशां चेतः समाकर्षणं सौभाग्येकनिकेतनं समदृशः कारुण्यपूर्णेक्षणं मृत्योर्मारणमाविरस्तु पुरतो मातस्त्वदीयं वपुः मातरभञ्जय मद्विपक्ष्यवदनं जिह्वां च संकीलय ब्राह्मीं मुद्रय दैत्यदेवधिषणा मुग्रां गतिं स्तम्भय शत्रूंश्चूर्णय देवि तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे वैघ्नौघं विगले हर प्रणमतां कारुण्यपूर्णे क्षणे मातरभैरवि भद्रकाली विजगे वाराहि विश्वाश्रये श्रीविद्ये समगे महेशि बगले कामेशि वामे रमे मातङ्गी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गप्रदे दासोऽहं शरणागतः करुणया विश्वेश्वरि त्राहि मां संरम्भे चौरसङ्गे प्रहरणसमगे बन्धने व्याधिमध्ये विद्यावादे विवादे प्रकुपितनृपतौ दिव्यकाले निशायां वश्ये वा स्तम्भने वा रिपुवदसमगे निर्जने वा वने वा गच्छस्तिष्ठस्त्रिकालं यदि पठति शिवं प्राप्नुयादाशु धीरः त्वमविद्या परमा त्रिलोकजननी विघ्नौघसञ्छेदिनी योषितकर्षणकारिणी जनमनः सम्भोहसन्दायिनी स्तम्भोत्सारणकारिणी पशुमनः सम्मोहसन्दायिनी जिह्वा कीलन भैरवी विजयते ब्रह्मादिमन्त्रो यथा विद्यालक्ष्मीर्नित्यसौभाग्यमायुः पुत्रैः पौत्रैः सर्वसाम्राज्यसिद्धिः मानो भोगो वश्यमारोग्यसौख्यं प्राप्तं तत्तद्भूतलेऽस्मिन्नरेण त्वत्कृते जपसन्नाः गदितं परमेश्वरी दुष्टानां निग्रहार्थाय तद्गृहाणो नमोऽस्तु ते पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां गात्रकोमलां शिलामुदगरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं ब्रह्मास्त्रमिति विख्यातं त्रिषु लोकेषु विश्रुतं गुरुभक्ताय दातव्यं न देयं यस्य कस्यचित्। नमो नमस्ते भगवज्जगद्गुरो नारायणा प्राकृत दिव्यमूर्ते अनन्तकल्याणगुणाकरस्त्वं दासे मयि प्रीततरः सदास्याः। त्वं वासुदेवोऽसि जगन्निवासः क्षेमाय लोकस्य तपः करोसि योगेश्वरेशोपशमस्थ आत्मा रामाधिपस्त्वं परहंस सद्गुरुः विभुरऋषीणां वृषभोऽक्षरात्मा
जीवेश्वराणां च नियामकोऽसि साक्षी महापुरुष आत्मतन्त्रः कालो भवद्यद्भ्रुकुटोर्महाश्च सर्गादिलीला जगतां त्वमीश करोषि माया पुरुषात्मनेव तथाप्यकर्ता ननु निर्गुणोऽसि भूमा परब्रह्म परात्परश्च सत्यः स्वयं ज्योतिरतर्क्यशक्तिस्त्वं ब्रह्मभूतात्मविचिन्त्यमूर्तिः बृहद्वताचार्य महामुनीन्द्र कन्दर्पदर्पापहरप्रताप तपस्विनां ये रिपवः प्रसिद्धाः क्रोधोरसो मत्सरलोभमुख्याः अप्याश्रमं तेऽपि कदापि वेष्टुं नेमं शमाह्येष तव प्रतापः छन्दोमयो ज्ञानमयो मृताध्वा धर्मात्मको धर्म सर्गाभिपोष्टा उन्मूलिता धर्म सर्गो महात्मा त्वमव्ययश्चाक्षयो व्यक्तबन्धुः निर्दोषरूपस्य तवाखिलः क्रिया भवन्ति वै निर्गुणा निर्गुणस्य धर्मार्थकामेप्सुभिरर्चनीयस् त्वमीश्वरो नाथ मुमुक्षुभिक्ष त्वमकालमायायमसंसृतिभ्यो महाभयात् पातुमेकः समर्थः भक्तापराधाननवेक्ष्यमाणो महादयालुः किल भक्तवत्सलः धृतावतारस्य हि नाममात्रं रूपं च वा यः स्मरेदन्तकाले सोऽपि प्रभो घोरमहाघसङ्घात् सद्यो विमुक्तो दिवमाशु याति त्वां विहायात्र तु यो मनुष्यो देहे त्रिधातावपि दैहिकेषु जायात्मजज्ञाति धनेषु सञ्जते समाययावञ्चित एव मूढः त्वद्भक्तियोग्यो नरदेह एव यम कामयन्तेऽपि च नाकसंस्थाः त्वद्भक्तिहीनं हि देवोऽपि सौख्यमहं तु जाने नरकेण तुल्यं तपस्त्रिलोक्याः कुरुषे सुखाय तत्रापि ते भारतवासि पुंसु अनुग्रहो भूरितरो यदत्र कृतावतारो विचरन् विराजसे तस्याश्रयं ये तव नात्र कुर्वते त एव शास्त्रेषु मतः कृतघ्नाः अतस्तवैकाश्रयमेव बाढं कुर्वत्यजस्रं मयि ते स्तुतुष्टिः श्रीबगलामुखी स्तोत्रम् चलत कनककुण्डलोल्लसित चारुगण्डस्थली लसत कनक चम्पकद्युति मदिन्दुबिम्बाननां गदाहत विपक्षकां कलितलोलचिह्वाचलां स्मरामि बगलामुखीं विमुखवाङ्गनस्तम्भिनीं पीयूषोदधिमध्यचारुविलद्रक्तोत्पले मण्डपे सतसिंहासनमौलिपातितरिपुं प्रेतासनाध्यासिनी स्वर्णाभां करपीडितारिरसनां प्राम्यद्गदां बिभ्रति मित्थं ध्यायति यान्ति तस्य सहसा सद्योऽथ सर्वापदः देवि त्वच्चरणाम्बुजार्चनकृते यः पीतपुष्पाञ्जलीन् भक्त्या वामकरे निधाय च मनो मन्त्रीमनोज्ञाक्षरम् पीठध्यानपरोथ कुम्भकवशाद् बीजं स्मरेत् पार्थिवम् तस्यामित्रमुखस्य वाचि हृदये जाड्यं भवेत् तत्क्षणात् वादीमूकतिरङ्कति क्षितिपतिर्वैश्वानरः शीतति
क्रोधी शाम्यति दुर्जनः सृजनति क्षिप्रानुगः खञ्जति गर्वी खरवति सर्वविच्च त्वनमन्त्रिणा यन्त्रितः श्रीर्नित्ये बगलामुखि प्रतिदिनं कल्याणि तुभ्यं नमः। मन्त्रस्तावदलं विपक्ष्यदलने स्तोत्रं पवित्रं च ते यन्त्रमवादिनियन्त्रणं त्रिजगतां जैत्रं च चित्रं च ते। मातः श्रीबगलेति नाम ललितं यस्यास्ति जन्तोर्मुखे त्वन्नामग्रहणेन संसदि मुखे स्तम्भो भवेद्वादिनां दुष्टस्तम्भनमुग्रविघ्नशमनं दारिद्र्यविद्रावणं भूभृत्सन्दमनं चलन् मृगदृशां चेतः समाकर्षणं सौभाग्येकनिकेतनं समदृशः कारुण्यपूर्णेक्षणं मृत्योर्मारणमाविरस्तु पुरतो मातस्त्वदीयं वपुः। मातरभञ्जय मद्विपक्ष्यवदनं जिह्वां च संकीलय ब्राह्मीं मुद्रय दैत्यदेवधिषणा मुग्रां गतिं स्तम्भय शत्रूंश्चूर्णय देवि तीक्ष्णगदया गौराङ्गी पीताम्बरे वैघ्नौघं विगले हर प्रणमतां कारुण्यपूर्णे क्षणे। मातर्भैरवि भद्रकाली विजगे वाराहि विश्वाश्रये श्रीविद्ये समगे महेशि बगले कामेशि वामे रमे। मातङ्गी त्रिपुरे परात्परतरे स्वर्गापवर्गप्रदे दासोऽहं शरणागतः करुणया विश्वेश्वरि त्राहि मां। संरम्भे चौरसङ्गे प्रहरणसमये बन्धने व्याधिमध्ये विद्यावादे विवादे प्रकुपितनृपतौ दिव्यकाले निशायां वश्ये वा स्तम्भने वा रिपुवधसमये निर्जने वा वने वा गच्छस्तिष्ठस्त्रिकालं यदि पठति शिवं प्राप्नुयादाशु धीरः। त्वमविद्या परमा त्रिलोकजननी विघ्नौघसञ्छेदिनी योषितकर्षणकारिणी जनमनः सम्भोह सन्दायिनी स्तम्भोत्सारणकारिणी पशुमनः सम्मोह सन्दायिनी जिह्वा कीलन भैरवी विजयते ब्रह्मादिमन्त्रो यथा। विद्यालक्ष्मीर्नित्यसौभाग्यमायुः पुत्रैः पौत्रैः सर्वसाम्राज्यसिद्धिः मानो भोगो वश्यमारोग्यसौख्यं प्राप्तं तत्तद्भूतलेऽस्मिन्नरेण। त्वत्कृते जपसन्नाः गदितं परमेश्वरी दुष्टानां निग्रहार्थाय तद्गृहाणो नमोऽस्तु ते। पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां गात्रकोमलां शिलामुदगरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं ब्रह्मास्त्रमिति विख्यातं त्रिषु लोकेषु विश्रुतं गुरुभक्ताय दातव्यं न देयं यस्य कस्यचित्।